सुंदर असो भजनेरो प्रोग्राम आपण सांभळ रेचा। हॅलो। आणि कौतुक करेसरीक वात छ। आज मांडवार माई देखरो छु म, पुरुष मंडळी कमी छ, पण मारी याडी भेन जास्त छ। वा, मानिव। हा, काही जी भी है। तो ए मंडपेर शोभा असो सुंदर प्रकारेती आपण लाय। आणि अबे लगस आदरणीय हमारे देवीचंद जी महाराज, हमारे बापूराव महाराज, जे जे आपणासी ठावे ते इतरासी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. वा वा। असे माध्यमे माईती एक पोस्टमॅनेर रूप लेतानी जेवंदुकर माल छ राजू। हा बने। वो माल पुचायेर प्रयत्न कररे छ। बरोबर। देव देव केवाळ देव वेगे। निंदा करेवाळ लोक हनुज रेगे। कळगो? बरोबर। बणेवाळ झिलकरी बणगे। हा। सबर सबर मनक्याम बेसन करेवाळ हानुज रेगे हो। बरोबर। मनक्या वळखूचू म। चातक पक्षी कच येन। वा, वा, वा। जरी हलको वियू। हाव। हमारे उत्तम महाराजेन मालम छ। वा, वा, वा। तुकाराम महाराज पांडुरना, बाबूलाल महाराज खांबलवाडी, देवीचंद महाराज वागद, वा, वा, वा। अनिल महाराज हळदा। हा। सेती नानक्या महाराज जर देशेम वियू, वा, वा। तो फक्त म छू राजू। आसोला वाळो। जत्रा गाम फरोचू। वा रे वा। वत्रा गाम आप रिटर्न जर फरो बापूराव महाराज। वा रे वा, तो बुडो। आप फरणो वेनी, बुडो वेन मर जाऊचू। बरोबर। एरसारू मुंडेर माई अमृत चावच। हा बने। मिठोपणो चावच। बरोबर। नानक्यापणो चावच। हा। आवडी किडीन संत उपमा दिने, छोटेपणा देगा देवा। मुंगी साखरेचा रवा। किडी वेन साखर्या खालेस। हाती वेन लकडा मत फोडेस रे भिया। बकाम लोक चले गे। आछे आछे घर वसान पडगेस। कोनी का? जागा झाडेवाळ छेनी। छेनी। बरोबर। अबाल बापू भजन बोलो। हा। कुण दिये? कुण दिये अब येन दवाई? वा रे बाबा। पण दवाई देवाळो मालक ऊच। हा। मी बोलविता वेदू बोले. मी चालिता सूर्य चाले. जगाचा चालिता कोणासी अर्जुना? मार बिना झाडेर पिलो पान हालेनी कला। मार बिना पवन चालेनी। वा, वा, वा। पाच तत्वेर चलन वलन। वेनी मार स्वाई पुतळा हालेनी कला। म विश्वेरो दाता छू। बरोबर। कोनी का? हा। का केरो छु म? वा रे वा। ज्ञानोबा ज्ञानेश्वरी वर्णन करच। वा, वा, वा। काही करच राजू। हा। मग उपजली यावरी। वा रे वा। जनाई बीज उगवरोच। शाबास। ज्यार पेर नाके। हा बनी। सरा लागगो। बरोबर। ओन खुण नाके। हा बा। ओन पाणू लागच। बरोबर। पळाटी लगा दिने बापूराव महाराज। शाबास। ओर कंती रू विणली दे। विणली दे। ओर लाड खतम वेगो। वेगो। बरोबर छ। हा बनी। जो मनक्यार बी तीन गट वच। छ, छ, छ। बाई मनक्यार बी तीन गट छ। तीन गट छ। बरोबर। बाळपणो। हा, दुधे नाही। घट जवानी। घिये नाही। बुढापणो। खाटो पडे जांभळे नाही। पछ हमेन कुणसे वेळेर माई काही करन जायेर छ। हा, इजेर जको विचार करो। बरोबर छ। बरोबर। अन एक तो चमके लाग केती हम जास्तीम जास्त अभी, हा, यूट्यूबेती। बरोबर। कतराई मातो लगान जरी भजन तयार किदे। हा। अन ऊ भजन वोम जान बेसगो। वा। की महाराज खलास। वेगे। भजनेन गोकी गोकी हिंडेर पाळी पडरीच मामा। हा। आणि वजाळो मार लार छ जाई। हाव। वजाळो ताती मोटो वेगो साळो ई। काही करिया। हा। ठीक छ। कवी छ, ओरकन वाता आती रच, जाती रच। बरोबर। कधीतरी एकमेकेर शब्देर अनुकरण करा। बडे सुंदर असे शांत चित्तेती भजनेरो अनुकरण करियो, ई अपेक्षा बाळगूचू अन कार्यक्रमेन सुरुवात करा। राम नाम की औषधी खरी नीती से खाय, अंग पीड़ा व्यापे नहीं, महारोग कट जाय। वा, वा, वा। अन वो दवाई छ राजू। हा बने। पण वोन खावू लागच को। वा रे वा। भजनेन सुरुवात करेर छ। शाबास। पामणो, पामणो, आछो आग पामणो। ए पामणो, पामणो, आछो आग पामणो। ए घरदार खेतीवाडी काही छेनी। पामणो, पामणो। आछो वाघ पामणो। आपणो। घरदार खेतीबाड़ी। काई छेनी आपणो। जंगलेम बंदो तारो। डागलो रे। अरे जते तोड़ी मनक्या कमावता छ। वा, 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 वा। वोते ताणू सारी घरे नामदेव मिटो छ। साकऱ्याती पर मिटो मनक्या छ। आज 4 दन वेगे अनिल महाराज सतत बरकारोच। बरोबर। बरोबर छ। सारी घरेर फोन चालू छ। सारी घरेर फोन चालू छ। पुजगो काई? पुजगो काई? हा, गामे कन चलगो काई? गामे कन चलगो काई? बाटी खालदो काई? बाटी खालदो काई? सवार घर जाव वत्तानी फोन। वत्तानू फोन छ। बरोबर। हा, हा, हा। घर जाने एकला कपडा वतार नाके। हावा। हमेन हांगोळीन पाणी भेळेनी। खर वात छ याडी, काई छेनी। हांगोळीन आज 5 दन वेगे। वेगे, वेगे। मारो मन मालम। हा। काई वेरो जको। हमार हमेन छ। अन खरं महाराजनी डेरिंग चालू। वो डिपार्टमेंट घर चलावस। हा। सात आठ डोकरीन जमा कर। सात आठ डोकरीन जमा करन। सांदळा फळी लेलच, अंगार सळगाल, छोला कडू करच। हावा। हमार अबकलान जोड हमेन छेनी। मन हांगोळीर पतो छेनी। हा। ओर डेरिंग घर चाल। ओर डेरिंग वोता चालू। सात आठ डोकरीन ले। सात आठ डोकरीन ले। दी तीन भोकरीन, दी चार बेरी रच माई। काईच कळेनी। हाव रे। हा। हाव मामा। वो डोकरी कन डेरिंग। वो तर डेरिंग। हा। हा, हा। वो डोकरी केच। हा, हा। ये घरेर बाई। हावा। डोकरीन के दादी। दादी। हमार महाराज। हमार महाराज। हमार गोपालेर बाबा। हमार गोपालेर बाबा। याडी, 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 याडी। दादी। दादी। हमार महाराज छ काई? हमार काई महाराज छ काई? मास्तर फेल छ। मास्तर फेल छ। मास्तर तरी मी नाम लाव। मास्तर तरी मी नाम लाव। मार वागडा प्रभाती गो की सांदळा लावच कच। कते ताणू? ई ले जारो वत्ताणी। बस। बस। हा। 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 जत्तानी ले जारो वत्ताणी मिटो दाग। मिटो दाग। हा। एक दन महाराज बडो वेजाव वतन कोई केरी छेनी। कुण केरोच? बाज पकड लिये वतन हमेन कोई काई। अरे कोरोना वेगो मार हानू राजू। बरोबर। हवा मंदरस मंदरस खासी आई। शाबास। दी चार दन ताव आय। आयो। म बाजेप सोगो रे। सोगो। मन दी तीन वेळा संडास वेगी। बरोबर। हा बरे। घरेर बाईर भाषा पलटी वेगी। पलटी मार दिनी। 2 वरस हमेन कोई लगायच कोनी। 2 वरस। काई? काई? कोई बलाय आपणेन? एकेमेकेन फोन कोनी कीदे जा, रिचार्ज भरेन पिसा कोनी रे। हवा। हा। हवा। बरोबर। हवा रे। 2 वरस मासी। हवा। हमेन कोई बलाय कोनी। हा, हा। हमेन कोई बलाय कोनी तो घरेर बाई सुद्धा विचारी कोनी। हवा रे। बरोबर। हवा। बेमार पडगो महाराज। बेमार पडगो। बाजेप रेगो 15 दन। हवा। घरेर बाईन लोक विचार। हवा। वर सोबतन पूछवन। हवा। फुफी। फुफी। अनिल फुफा हिंडरो कोनी, दकारो कोनी, काई वात? काई वेगो? घरेर बाई केरी। काई? काई कु बेटा, 15 दन वेगे बाजेप पडोच। बाजेपच पडोच। पडोच पडो। पडोच पडो। 1.5 किलो खावच ना आधो किलो हांगच। हानू कच घरेर। हाव रे। हा। हव। आजी केरी। आजी केरी। अतरा जल्दी मरेनी वो। शेरो भरियन पछ मरी। ए, शेरो म्हणजे काय? ई तेरवी कत कत काई काई किदे कतराक लिदे। ए राजू। हिशोब। जे जे कर्म केले ते ते भोगाले। करण से पामण छा। हा। पामणो, पामणो, आजो आगा पामणो। ए गाला, जेडी वाडे खाये जेडी आबाळो। ए जगाले बाबा तो रागो जगाळो रे। केराचा बेटा, केराचा बोरी। वा, वा, ओ। केराचा बंगला, केरीचा मारी। बोल भाई, बोल। रे बाबा लागी मारी यारी रे। बाबा रो, बाबा रो, आजो आगा बाबा रो। वा भाई वा। ए गाला, जेडी वाडे खाये जेडी आबाळो। हा, हा। ए जगाले बाबा तो रागो जगाळो रे। हा, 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 हा। वा, वा, वा। का केरो चुमा? हा। केराचा बंगला, केरीचा मारी। वा रे भाई वा। राजू। आओ। केराचा बेटा, केरीचा केराचा बोडी। केरी कोई छेनी रे। छेनी, छेनी। हा। माझा माझा केला, समद वाया गेला रे। खाली हाथ आया था। खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया था। दूसरा ही खाएगा। दूसरा ही खाएगा। बरोबर। बरोबर छ। हा। कारण जीवनेर मा याद है तो आबाद है। भूल पड़ी सो प्रमाद है। हवा। वा रे वा। आबाल माऊली के दिनो बापूराव महाराज। हा। तुकोबाराय ओनच को आपले हिता जो ऐसे जागता. धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. त्यास हरिख वाटे देवा. भागवत गीता करती श्रवण. अखंड चिंतन विठोबाचे. हवा। वा रे वा। अनिल महाराजेन घर सदारेन 16 वरस लागेच मन। बरोबर। घर सदारेन। हा। कतरा वरस लागे? 16। हाव नानी, मासी हो, घर सदारेन 16 वरस लागे। बरोबर। हा। का? का? अबे अनिल महाराज घर 50 पामण आडगामेर जायद। शाबास। हमारे विलास महाराज देखन आयच। बरोबर। हा, 100 मनक्या आतेती मार घर जाव। शाबास। एकली महाराजनी सेर सोई करच। 100 मनक्या जाव। 100 मनक्या जाव। अब करो गाडी। हानू कोनी केरो रे मा। मको निकळा चा काईच। हा बरे। हा। हा। वा, वा। पहिले घर। घर। पछ बाद में जगेन। बाद में जग। जग के। हवा। बरोबर। 100 मनक्या जाव। हा। हा। तमार व्यवस्था वे जाय। आंगोळी कंती। जेवणे लगो। हवा। तमेन वाटी हम आळंदीम पंढरपुरे मा वगे। बरोबर। बरोबर। कतराई लोक जाव। कतराई लोक जाव। हमेन 11:30 बाटी तमेन कतरीक वाजता दी। के ना? आपणेन भाई येर वात केरो छु, तार वात छे। हा। मार काई बाईच काई। बरोबर। काई महाराजणीच। एक नंबर। हा। काई महाराजणीच मासी। बरोबर। तार बाई नाम आहा हा छ काई? अबे हानू कोनी केरो बे। को नवीन नाम पाडो विस केर बापेन माला। अबे काई बोलच। हा म्हणी। हा, हा। वा रे वा। काई हातपग दाबच। हा, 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 हा। हा, हानू नी। काई हांगोळीन पाणी भेळदच राजू। आहा। म्हणजे हानूच काई? ई आहा हानू छज नी। ए राजू। बरोबर। जी बाई पतिव्रता। तिची देवावरी सता। तिची देवावरी सता। सता। वा रे वा। पंढरपूर मत जाओ। हाईट काशी मत जाओ। प्रयाग मत जाओ। कती मत हिंडो याडी बाप छ वत्ताणी। बस। बरोबर। हवा। घरच देव छ रे बा। घरच देव छ। वा रे वा। हा, बोडीरो कर्तव्य काई छ? हा। परभाती उठणू। वा रे वा। सासू सासरे नमन कर लेणू। कर लेणू। कुलदेवेन उदबत्ती। बाळ देणू। मालक सुतो विय तरी। हा, 3 घंटा लांबेर लांब टांगेम पडणू या। म्हणजे म हानू केरो छु काई? केरो छु म धोकणो बा। कर। हा। का केरो छु? वा। चलीगी मारी याडी। बरोबर। देखता देखता कतरा दन वेगेच को? हा, 13 दन वेगे। 13 दन वेगे। का केरो छु म? थोडा दनेरी पामणचारी। ए भिया। ए। आवगो बारामणो करला तयारी। बोल भाई बोल। आवाज देरी रे। अरे भाई। थोडा दनेरी पामणचारी। आवगो बलमणो। करला तयारी। मोठ आवाज। देरी भडा पामणो। सावध रहना बंदे। नगरी में चोर आने वाले हैं। आणि एक दिन चोर चोरी करके ले जाने वाले हैं। तरी लोकच नामदेव आपणेन चाले भजनेन। हा। चाले फुकटेर पिसा कमायेन। वा, वा। चाले कपडा पेरलेन। हा। चाले कोट घाललेन। बरोबर। भजनेती काई वच मालम छ? हा। बाई मन काई कच हमारा तेरी मन। बरोबर। चालो अनिल महाराज। बारेर बार खान चिकणो चटपडो जी कच। हा बा। बरोबर। अरे 3 दन हांगणी आई नी जब वंदोन काई मालम। अतरा बर काय? हा म्हणी। सोपा भजन छ काई? सोपा थोडा हीच। हा। एक रात भजन बोलून एक बाई सीजर वेणू। जिलकरीर वात छ म कोई महाराज छे। अन अब काई वेगो छ? हा। उत्तम महाराज। वा। से मंडळ मार घरेर वेगो। हा। राजू मार सगो साळो। बरोबर। सूरज मार सगो भाई। हा। ढोलकी वाळो मार सगो भतीजो। बरोबर। अक्का मंडळ घरेर। एक लोक बारेर छे। एक लोक बारेर छेनी। छेक बारे घरेरच छा। अक्का मंडळ घरेरो। तरी हमेन हिशोब बरोबर छे। ए, काई? हिशोब म्हणजे काई? 100-150 वर परवच का नाही म्हणे, पण दे दीजो मन वो। काई? हाऊ, काई? ए राजू, हा। पिसा पिसा मत कर। पिसाई पामणोच। पिसाई? पामणोच। ज्याची संपदा एवढी. संगे नाही आली कवडी. रावणे अतरा इस्टेट हमार घर छेनी। छेनी। ओतरी खेतीवाडी हमार घर। आपणे कन छेनी। रावणे अतरा लोक हमार घरियाळे। आपणे घरियाळे छेनी। 4 लाख लोकसंख्या रावणेर घर रखच। बेतिकच बा। आजेर काळेर माई जर हा, फार्म बोर्डी करेर विरोधेम जर फॉर्म नाको वेतो। रावण एकलोच आमदार खासदार निवडून आयवाड लोकसभा। पण फारम भरे कोनी दिने लो। ए, तेसिली रांग फाळ नाके। बरोबर छ। बरोबर। कारण फारम भरायर बी आहे। हा, तो शेती मस्त रो। शेती मस्त रे। हा, लोकांना पोच लावस। आना पोच लावस। बरोबर छ। 20 वर्ष अनिल महाराजन लोक सरपंच किदे मन। 13 वणा हमेन पटके, हम किनी के कोनी। केन पटके? तो ना। काई वो ए राजू। एकदी टाका लाया जको खागे कोनी तर। काई बोलेची बे। हमार गामे रोड छ। हा। तमार लिंगदरी पुरे लोक मार गामे रोड बनायेन आमेलेच। आमेले। अब चालूच रोड मार गामे। अब। लिंगदरी वाळा आमेलेच। हा, मासी। काम करेन road. Road varies काई मासी हानू कत्ती हानू तेलेर बिपा रेण लागन पसीती सोरल। अतरी चिकन रोड तार गामे। अबे बणतू बणतू बणिये नी। हम काई कोनी केरे। पछ। बणच नी बा। सेवा, सेवा। हा। लोक सेवा करो। बरोबर। याडी बापेन तो कोई पोसे। हा, हा। पण एक मासीन पोसरो छु, मासीन। बरोबर छ। मासीन पोसू छु। ई बात खरच मासी। खोट छ काई? खरंच छ नी। हा। मासीन पोसरोज ला। मासीन, मासीन। मासान मारन मासीन लामेलेस। 1200 रुपया निराधार पगार, 35 किलो चावळ। काई फुकट छ मासीन? काई भाऊ? बरोबर। सोको काई? आता चुनी। आडगाम कची आणि हिशोबे। म्हणजे? सोको काई मको मोतीराम। आडगामेन काई वच? आडगाम छी। काई वगो? या गामेर नामच आडो छ। अरे, आओ। काही लोक जातेर। हा। 6 वाजता ती आवगो छु। बरोबर। एक लोक दारू पियेनी आतेर। हट। ए। तोन कुण को पीवच करना? एक लोक पियेनी। तंटा मुक्ती तांडो छ। तंटा मुक्ती तांडो छ। 35 वर्ष वेगे आज दारू बंद छ। दारू बंद छ जेन। हा, दारू वाळे पामणेन तो गामे माई देनी कचा। हा? ये गामे रीत छु। वा, वा, काई गाम छ भाई? हा म्हणी। वा। हा। हा? तंटा मुक्ती तांडो। तंटा मुक्ती तांडो। चिट्टा छेनी। चिट्टा छेनी। हाटेर दनान देख तार बापेन सदरे देईनी, मनज मालम। म्हणजे? रच कुंटा कांडी। बरोबर छे। हा। करण केरो छु म। वा रे वा। का केरो छु? नाशिवंत देह। जाणार सकळ। आयुष्य खातो काळ। सावधान। प्रेमदास महाराजेर भजन। वा। मोहन महाराजेर भजन। सोनो छ। ज्योतिराम महाराजेर भजन। सोनो छ। पण काई करा बापूराव महाराज? सोनेर गिराईक छेनी। कहू तो मा मरी जा। न कहू तो बाप कुत्ता खाई जा। खरे भजनेवाळे लोक शाळाप ले जान सवारच। सवारच, खरे भजनेम नींद आवच। नींद आवच। बरोबर। बरोबर छ। हा। कारण वा, वा। जग ऐसा अंदाज, अंधी जैसी गाय। गाय। बछड़ा था सो मर गया। हा, झूठी चाम चटाय। जमच काई राजू? जमेनी। जमेनी। बरोबर। कारण का केरो छु? का बा? चांदणे रे झाडे नाही करला तयारी। हा, हा। वा भाई वा। ए भिया, वा, वा। पगे पगे मा मोडतो ना बलारी। बोल भाई बोल। वा, वा, वा। वा, वा। दास अनिल मारा तुकारी रे। ए पामारो, पामारो, आजो वाला पामारो। ए घरदा खेती वाडे खाए चले पामारो। ए जगाले बाबा दो तारो डगाळो रे। हा, हा, हा। चारी मिलकर खाट उठावे। वा रे वा। आपै जाकर जंगल पोछावे। बरोबर छ। बरोबर। एक दन खांदेप चले जाया। वा, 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 वा। बरोबर छ। हा। पण चंदनेर झाडे नाही करलं तयारी। बरोबर छ। चंदनेर झाडे साप जर चढगो राजू। हा, तरी विष उतर जाव। बरोबर, विष उतर जाव छ। वा रे वा, वा। कारण हा बा। चंदने नाही संत झिजागे। झिजागे। ईश्वर सिंग महाराज। वा, चंदले श्री गुरु चलोगो सुगंध दुनिया में। रामराव महाराज। चंदले श्री गुरु दही झिजान चलेगे। दही झिजान चलेगे। बरोबर। बरोबर छ। हा बा। जना पौरान तम आये वियो। वा रे वा। तम देखे वियो। हा। जे गादी पर रामराव महाराज बेसतो तो। बरोबर। ये अडगाम वोरो छ राजू। हा बा। बरोबर छ। बरोबर। जे गादी पर मारो रामराया बेसतो तो। शाबास। वो गादी सामू दर्शक देखो। हा। आंखीम पाणी आवच। दिलेन काटा आवच रे भिया। दिलेन काटा आवच। बरोबर। हमारो ईश्वर सिंग बापू ऊज र। वा, वा, वा। रामराव बापू भी ऊज र रे भिया। ऊज वेतो काई फरक न र। बरोबर। गोरमाटीम जलमो देव, वरो नाम छ रे रामराव। बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे गणपोरा काशीराम। बाप परसराम पुतळा याडी। ओहो। ए। बाबा भगतीरी लगाय गोडी। गोडी, बाबा भगतीरी लगाय गोडी, बाबा भगतीरी लगाय गोडी। बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे गणपोरा काशीराम। आहा। बाप परसराम पुतळा याडी। भाव भगतीरी लगा लागे गोडी। वा, वा, वा। काई जलमो सुंदर श्यामा। बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे गणपोरा काशीराम। एन याडी लागच। बरोबर। एन बाप लागच। लागच रे। वंदुर आचरण लागच। आहा। वंदुर नीती लागच। बरोबर। हो। हा बनी। ज्या कुली जन्म घ्यावे, त्या कुलाचा उद्धार करावे. म कोनी केरो, तुकोबारायार पुराव छ। छ, छ, छ। पवित्र तो कुल, पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. जन्म घेती। वा। असे पवित्र भूमी, पारस भूमी पर रामराव महाराज जन्म लिदो, समाजेर उद्धार कीदो रे बा। समाजेरो उद्धार कीदो। बरोबर। रामराव महाराजेरो जन्म। हा, हा। वो दन। वा रे वा। राजू। वा। गुरु पौर्णिमा। बरोबर। हाव। हा। जे दन रामराव महाराजेन गादी पर बसारेर। वा रे वा। वो दन भारत स्वतंत्र दन वेत्तो। दन शुक्रवार। वही दन शुक्रवार। बरोबर। शेवटी लीलावती हॉस्पिटल मुंबई। वा रे वा। रामराव महाराजेन जायेर। हा। वो दन कोजागिरी पौर्णिमा। दन शुक्रवार। वही दन शुक्रवार। बरोबर। कारण आंखीर माई पाणी आवच। हा बा। काई गाऊ बापू तारी भजने भवानी। ओहो। ए। परेशान वेती ती याडी सगुणी। सगुणी, परेशान वेती ती याडी सगुणी। आहा। परेशान वेती ती याडी सगुणी। बनायो रे गणपोरा काशीराम, बनायो रे। बापूराव महाराज मार मनेती कोनी केरो। वा, वा, वा। 130 फुटेरो, हा, सेवा धज लागोच। लागो, लागो। कतरा फुटेरो? 135। 135 फुटेरो। हा। अन तमारे पोहरादेवी सारू अरे वा। 593 कोटी रुपया। हा। एकंदी कोटी कोनी। बरोबर। चारंदी लाख कोनी। हो। 20 अन 30 लाख कोनी। बरोबर। 93 कोटी रुपया आयच। हा। ऊ पोहरादेवी कस बी है। बरोबर। कारण भजन निकळोच, बणायो रे। हा, गड पोहरा काशी धाम। गड पोहरा। काशी धाम। काशी धाम। वा, वा, वा। बरोबर छ। बरोबर। का केरो छु म? हा। असो महात्मा जन्मेन आया अब। शाबास। आयवाळ छेनी। छेनी। तर आंखीम पाणी एक माते सर्व आवच महाराज। बरोबर। कुणा दिये बापू आब लिंबू अंगारा। वा, वा, ओ। वा। बोल, बोल। कुणा बांधिये तारे दुखियान दोरा। दोरा, कुणा बांधिये तारे दुखियान दोरा। कुणा बांधिये तारे दुखियान दोरा। बणायो रे। गड पोहरा काशी धाम बणायो रे। बाबा। गड पोहरा काशी धाम बणायो रे। गड पोहरा काशी धाम। राजू, देवीचंद महाराजेरी याडी कतीतरी भागवत सांभळी वी है। बरोबर। कारण असो महात्मा जन्मेन आयच। आयच। बापूराव महाराजेरी याडी कतीतरी कीर्तन सांभळी वी है। कारण असो संत जन्मेन आयच। अनिल महाराजेरी याडी कतीतरी भागवत सांभळी वी है। हव। ओर पेटी सुपुत्र जन्मेन आयच। हवनी, हवनी। वा, वा, वा। बरोबर छ। बरोबर। बापूराव महाराज। हा। दर्शक जर ग्रॅज्युएशन वेजाव मारो। शाबास। तो ही अनिल महाराज हिंगोली जिल्हा PSI रेवाळ रूम। बरोबर। हवनी। काई? PSI। तू? हा? आवडा को पोलीस कती रच? काई बापू? अरे, यम काई आवगो बेन? पोलीस आवडा को रच काई कती? म्हणजे पोलीस कवडा करच? हिंगोली ट्रॅफिक एम तब जायची धणी तू। अबे PSI रेवाळ रू, ग्रॅज्युएशन वेजाव तो। 3 लाख दिने तोन PSI M लेवाळ दे कोनी। अरे, एसीर गाडी रेवाळ रा अनिल महाराजेन। अरे, कोनी रे बापू, PSI शोभेच नी। अरे, तू। कडेन बेल्ट रेवाळ रा। बेल्ट आयेनी भाऊ तोन। सरकारी बासन रच, बेल्ट मोटो वस्तो। हातेम दंडा रेवाळ रा। PSI पर दंडा टाटी मोटो रच। ओ माई गोच कोनी काय को देवळेम तू। हा? ओ देवळेम जान देख, रातडे, पिळे, धोळे, अलग डंडा। हा। हा। एसीर गाडीम रेवाळ रू। वा, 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 वा। हवा। बरोबर। PSI बणेज वाळ रू। PSI आपणेन लेवाळ दे कोनी, आवडाक पोलीस येती ठाणो दबे नी महाराज। म्हणजे पोलीस कवडा करायचं? पोलीस साधारण रच काई, आत बकम लोक हुशार छ, बेस आत येट बेसन विचार केनी तरी पोलीस कसे करच। अन काई कम लागच वर्ष? पोलिसेन साधारण तयारी लागच काई? काई लागच राजू? 7 किलोर गोळा फेकून लाग। अरे फेक देवाळ रू। 16 मीटर सेकंदेम धासून लाग। अरे धासले वाळ रू। Physical out of मारून लाग। अरे मार देवाळ रू। पेपर काढून लाग। काढ नाके वाळ रू। बेन ठीक छ तार, पेपर ही वेगो न फिजिकली वेगो। 36 इंचेर छाती लागच अन 6 फूट हाईट लागच। आपण छाती काई छे काई? तार 24 भरारीच। हाईट 3.5, अतरा गॅप काई किचड लगान जोडा काई उच। काई करा? हानुरच काई। हाईट। बेन रेगो भा PSI। रेगो कोनी, तोन लेवाळतेच कोनी। अतरा बुद्धिमान मनक्या। हा। सरकारी वकील रेवाळ रो। वकीली शोभेच नी। कोट रेवाळ र। कोट घिसाय वाळ तो। रेडीमेड रच ऊ कोट। आवडा को मनक्या कोट। लांबे रच नी रे कोट वो। बेन रेगो वकील। हा। डॉक्टर रेवाळ रो। हा, डॉक्टर सभी वाळ। MD। बरोबर। हात लगायर पास। हात लगायर पास। वो कानेम नाकेरो तारा आवडारच। वो तपासेरो। अब वही मारा आवडाच को काई रे? वो तारा सरीको रच भाई, ई बात शोभी। म्हणजे? नानकीस खुर्ची तोन। हा। कानेम नाकेरो तपासेरो, हात लगायर पास। बरोबर। हा। मोतीराम मेडिकले। हा, हा। मद वो पेशंट नाम लखेन, ढोलकीवाळो दवाखाने पोच्या मारेन। ई कशे? लांबो लच्च कुणसे भीते सरासर हात पुरे वाळतो येर। बरोबर छे। हा। पण राजू, वा रे वा। नसीबेम वात छेनी। छेनी, छेनी। कारण हमारे उत्तम महाराज हरिभक्त परायण असो कळजेकंती प्रेम लगालो मनक्यावर समधी 51 रुपया मुळे धन्यवाद। आणि हमारो मामा विलास राठोड रेवाळ पोखरणी येंदूर सामुती 100 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद। और साथों साथ मनोज कुमार विठलराव जाधव, येडीर पोतो 21 रुपया, प्रकाश भाऊसिंग राठोड, श्रीरामवाडी 21 रुपया, पुनम सिंग तुकाराम राठोड, जमाई इंदु समेत सुद्धा 21 रुपये देणगी, धन्यवाद सर। कारण जीवनेर माई सच काम किया जगत में हरि का नाम लिया और ना लिया। अरे राख कोनी पुरी। हा, हा। जमीन खोदन झल्लेगे महाराज। झल्लेगे। ई तम आंकीती देखेछो। बरोबर। तम आंकीती देखेछा। देखेछा। हा। ए देशेर माई फक्त तिरंगा केन लागो तो? वा रे वा। मालम छ? हा। फक्त बाळासाहेब ठाकरेन। अन दुसरो तिरंगा लागू येतो फक्त रामराव महाराजेन। बरोबर। ई वात माते माईती काढ नाको अब। हा, हा। पण आयो रे। गड पोहरा काशीधाम बणायो रे। हो। गड पोहरा काशीधाम बणायो रे। गड पोहरा काशीधाम। केगो मारो बापू वगमेरी वाणी। बाबा ओ। भो विषेरी वाणी। परसण वेती ओन याडी सगुणी सगुणी। परसण वेती ओन याडी सगुणी। पण साप जायेर बाद घिसणीन ठोकरे छा रे बा। घिसणीन ठोकरे छा। वा, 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 वा। ईश्वर सिंग महाराज जायेर बाद, हा, हम वळखे। बरोबर। सेवा भाया जायेर बाद। हा, आपण वळखे। जेतालाल महाराज जायेर बाद। जायेर बाद किंमत होई रे बा। हमार याडी बाप जायेर बाद हम रोवछा। रोवछा। सेवा तर गमानच रोते हिंडा छा। बरोबर छ। बरोबर छ। हा म्हणे। काई गाऊ बापू तारी भजनेम वाणी। वा, वा, ओ। बोलू भजन आव आखीम पाणी। ए पाणी, बोलू भजन आव आखीम पाणी। बोलू भजन आव आखीम पाणी। ए बनायो रे। गणपोरा काशीधाम बनायो रे। गणपोरा काशीधाम बनायो रे। गणपोरा काशीधाम। आहा। असो महात्मा समाजेर माईती वेन चलेगो भिया। कारण ज्या कुली जन्म घ्यावे, त्या कुलाचा उद्धार करावे. महाराज एक वात के दिनो। वा। जे वात समाजेर कामी विये, हावनी। जे वात विचार समाजेर लागते विये, वा रे बाबा। वो विचार देन चले जावा। बरोबर। बरोबर छ? हावनी। राजू। वा। अब काई घणदन भजन बोलेवाळो छेई म। छेनी, छेनी। थोडासेक दन रेगे साहेब बोले। बरोबर छ। हव। हा। का? वा रे वा। अब आपणेती काम वेईनी है। वेईनी, वेईनी। वा रे वा। आपणेन अब आसंगणी वेरोज कोनी। आहा। बरोबर छ। कोनी का? हावनी। थोडासेक दन बोलेवाळो छु नामदेव। हा। का? वा रे वा। ई भजनेर लायकीर माटी छेनी। छेनी, छेनी। वा रे वा। का? असो बांधा देखेचो काई कुणसी महाराज? हट। छेनी। आणि बांधा केम रच? केम? कतरी जात छ गोरमाटी? चार पाच। कुणसी, कुणसी? राठोड, जाधव, चव्हाण, पवार, आडे। ओ माईती जात कुणस हुशार छ? नी र, जाधव। जाधवेर? जाधवेर छ कच बा। गोरमाटीम बामणेर पदवी केन छ? जाधवेन। का छ? तमा डोकरी घोळ कीदी ती कच। ए, घोळ म्हणजे प्रेम वेगो तो बे। मन काई मालम प्रेम वेगो तो जोको, लोक केते जोको खप करो। अबे प्रेम, प्रेम वेगो तो। मन मालम छे। प्रेम ही ढूंढत चलू जगत में। हा, आपणेन काई मालम। प्रेम, प्रेम, प्रेम वे जाव छ। ऊ मन मालम छे, घोळ कीदी जोको मालम छे। ए, घोळ कोनी राजू। हा। प्रेम, प्रेम वेगो तो। हा। हा। वा रे वा। गोरमाटीम वाया लगायेर अधिकार। हा। जाधवेन। बरोबर। हा म्हणे। बरोबर छ। बरोबर छ। सेवा भायार कोम जर लगाय वे गोरमाटीम। ई वडत्या लगाय। का लगाय? कनी? धर्मणी याडी केर वेत्ती? जयराम जाधवेर छोरी। दिने केन? भीमा नायकेन। वर कनती कुण जलमो? सेवा भाया। वाह। बरोबर। बरोबर छ। हा। हा, अवडा अधिकार। वा रे वा। तवेन वाटे रिश्ता अनिल महाराज भजन ठोकतो हिंडच काई को। बरोबर। परगाळ 16 वाया बांधो छु। भावनी। Yes. Yes, yes. हाते महाराज। जे मार हातेती वाया बंधागो। वो छोरीन मासी पहिलो छोरा वच। अबे म हानू केरो छु काई बे? यस, वर हाते। तमनी तो बलान देखो आपकान केरी वाया बी एवढी। 16 वाया बांधो छु मासी आपकान। 16, 16। 16। परगाळ 16 वाया बांधे ते। परगाळ 16, 16। 14 नलवेरी तोड वेगे, दीज रेगीस। हात काय में समू तो नंबर ढूंढ रे छा आपण, सिम बदला नाके केन बचगे। म्हणजे कसे ना? ओ बामण कच्चा कला। नानक्या बामणेन देखो कला। म वाया बांधू। हा। म बामण। बामण, बामण। ई येर भाई। हा। हा, येर सोबती। हा, म वेतो कोनी वत। काय? काई? वेते कचिन भाऊ तो। हा, आपण राज कोनी जना। हा। ई वाया बांधेन मासी। ई दोरा विटेन कलडी कन होमेम। हा, दोरा विटतू विटतू नींद आवगी, होमेम पडगो, एक पाकती लट्टा भुंजागे येर। काई आड रो बे, 20 रुपया सारू दे दक्षिणा, दे दक्षिणा करते। अबे हानू छे। काई कन्यादाने सारू ओढलेल वेरी फुफी सासून पकडल लारो। काई 20 रुपया माई दे राखू छु। करन केरो छु। काई हाकात बडा। ए राजू। पामण गोळा काय। करन केरो छु मा। आवला दे बेनोई पामण गोळा कर। कन्यादान करा या मावशी। केमा पड गई। पामणीन पकडल लावाची काय कन्यादान करे रीच। करन केरो छु, चलो। ही बाटी हासच। करन केरो छु राजू। हवा। लातो मंच। कनाई कनाई जेर आत्मा तुटच, वन कळच। हा। जेर कळजो तुटच, वन कळच। वन कळच, जेर छाती फाटच, वन कळच। 5 वर्ष मन छोरा हुयो। तोन? हा। कु काई? घरे महाराजणीन बे। तोन के मारो छाता लपलप कीदो। अबे महाराजणीन छोरा हुयो। हानू कनी हाती आवडा को मकोन तोन कु छोरा वेगो। अबे काई कीची काई राजू तू? हा, केरो। 5 वर्षेम छोरा हुयो। हा। नी मामा। वा। अन वो छोरान समाळेन दी पामणी हमा घर। हा। एक मार फूफी सासू। एक मासी सासू। म किमेती भजनेती आऊं। हा। अन हमार महाराजणीन पूछू। वा। फुला। औ। छोरान लाड कराऊ। हा। वो किचन रूमे माईतीच केलं। हा। जो न। जो। जो। हाव। मुंडो चुम। वा रे वा। जो। हा। म झोळी कन गो। गो। की दोई पामणी उठ। उठ। पर सरक रे बापू। पर सरक। तारो काई जाय? तू पटक नाकीस। मारो छोरा रेन। येन का तारो काई जाय, तू पटक नाकीस। पुरो 1.5 मिना मुंडो चुमे देईनी मन। हेट पुरो ग्राम पंचायत ताबेम ले मेली। सरपंच फक्त ढालो झिंडरो। मार हुड्यांग मार छोरान वटाव मासी। हा, लाड करा। पिलो जरत छोरा। उंडा र उंडा। 5 वर्षेम हुयो। हमनी। गौर उंडा नाही देखाव। केन लाडा। मळ मळ मुंडो करा, मार मुंडो चुमे। हा, पण पामणी तोन जाय देईन। हाव। मार हुड्यांग मार छोरान वटाव। वटाव। अन वन कु कर। हा। सोगो। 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 हा। तार बापे नाहीच। हा। नाक तो तार बापे नाहीच। जसं काय ग्रामपंचायत शिकावत। हाव। हा। अन वजी कु कर। हा। हा। सो। मार हुड्यांग मार छोरार मुंडो चुम। चुम। कतराक ना जीव तू ते? अरमान। झोळी कन गो। गो। की दोई पामणी उठ। उठ। पर सरक रे बापू। तारो काई जाय, तू पटक नाकीस। कतराक न पामणीन कुटिये मन क्या? हावनी। को तम पामणीन कतराक न कुटणू। पण मार तू आईनी। घरलान मारी शिकू। हा, महाराज मन क्या? हावा। सारी देशेम हिंडच बा। हावा। आजी पामणी बापत। राजू। हा। मार दादान को म दादा। औ। पामणीरी मेळ बसाड। येर काई पावती फावून लागच काई अनिल केला? सवारच। आजच। हा। 6 गिलास मौडार पराय। वा रे वा। मार दादा। हा। उंदाळो दन। उंदाळो दन। 12 बाज नाक दिनो। पामणी। हमसे कूलर फॅने। सोगे। आओ। हा। वरली थोडी केलडी बंदी वेरी। बंदी ती। वाशीर दंडा परसे को मार दादा कन दिया। हा। वा रे वा। सनसडरी डोकरा। वा रे वा। दी तीन दंडा केलडी कसो। कसो। केलडी गळा तोडी। तोडी। पामणीर बाजेपर्यंत पर। पर। केलडी चली गी। हा। अन पामणीन कुटरो रप, रप कुटरो। हा। पामणी करे, मासा हम जाणी रे। हे, हे, हे। ए फुफा हम जाणी रे। हा, हा, हा। तू कसो करो बापू तू? वा रे वा। कोनी, कोनी, केलडी बकम दने 47 केला। कोई भी रो। कोई रो। आज ये केलडीन छोडू नी। पामणीन हारी गार कर नाको। हा। हा, परबाती। परबाती हम उठानी। पामणी फाटाप। पामणी फाटाप। येर घरेर बाई कर। अब हमार महाराजणीन काई मालम बार काई हे मेलो जो। हा, बार धुंदार झडप मेली नी। हा, हमार महाराजणी कर मासिया। बोलन तो की। मुंडो धोन गी ती। हा। जाय रनिये। अरे वा। काई मुंडा धोवाए। रातेती धोळी सप क्रमेलोच। वो दन वाढदिवस किदो मासी। हा। हमार गोपाले। बरोबर। अन वो दोई पामणी आवगी। हा, आप छोरा खांदेन आवगो। वो दोई पामणी को मासी। मुंडो चुमो नी। याडी रे। ईस तो किदो धोळो सप कला, तार छोरान तू ओवडी जाव कला। करन केरो छु। हा। जर आत्मा तुटच। वन कळच। वन कळच। वा, वा। जागो रे, जागो रे। देवळा वाळे तोरी जय, आरक्षित बाई फेरी सवारी जय, ए सोनाली कसेरी यारी जय, बागे बागे बाई मोठा बनावारी जय। जागो रे, जागो रे। देवळा वाळे रे तोरी जय, आरक्षित बाई फेरी सवारी जय, सोनाली कसेरी यारी जय, बागे बागे बाई मोठा बनावारी जय। जागो रे, जागो रे। ए जेवडा वाडेरी तोरी छ। आडकिता माई सेरी। सबारे छ। तोन नींद कसेरी आरी छ। हा। बगे बगे माई मोत बलावारी छ। जागो। जागो। सोयेर वेळ छेनी। छेनी, छेनी। जेर घरे माई 100 क्विंटल रू भरोस। बरोबर। बापूराव महाराज। हा। ऊ मनक्या कने रोडे पान भाव विचारेनी। हेट। पण 15-16 क्विंटले वाळो। बा। आपण निंदा जायनी। आयनी। ऊ 100 क्विंटले वाळेन विचारिये। हा। मासा? 72 वेगो। हा, 72 वेगो करन केरेच बा। हा, 76 एप कना जा। 76 एप कना जाव। जसो काई यार घडेम 150 क्विंटल। हाव रे। हा। आत्रा मनक्या मस्तीम चूर छ। चूर छ। करन केरो छु। हा, हा। का केरो छु मा? का बा? रावण रे काना रे तो तो धना। वा, वा, ओ। ए। बोल, बोल। अभिमान खागो सोताना। ए भिया ओ। आहा। हा, भाई बोल। छेनी दुनियामा ओरो भेनानी राजा। जागो रे, जागो रे। देवळा वाळे रे गोरी रे। अरे गीता बाई। मन तेर पुरावच, संत कृपा झाली। इमारत फळा आली। इमारत फळा आली। वा रे वा। जीवन जगो रे, हा। पण वाघ वेन जगो। जगो। साळ्या वेन जगो मत। बरोबर। थोरसेकच दन बचो। हा, पण वाघे सरीक जीवन जगो। वाघे सरीक जीवन वेन जगन चले जाओ। वा रे वा वा। पण साळ्या वेन हा, मत जगेस। मत जगेस। बरोबर। बरोबर छ। हा बने। मार गामे कन मार सासरवाडी छ। छ, छ, छ। उत्तम महाराजेन मालम छ रोडा तांडो। हा। 5 किलोमीटर छ दूर। बरोबर। पण मार सासरवाडी 3 वर्षेम, 4 वर्षेम एकदा जाऊ छु। हा। घडी घडी जाऊ नी राजू। बरोबर छ। हा बने। वो दन चलो गो। वा। मार सासू देख लीधी। हा। मार सासूर ग्रॅज्युएशन मेलो। शाबास। शिकी पडी बाई। तार सासूर? हा। ग्रॅज्युएशन। तार ससुरो काई डिप्लोमा करच काई? आछे घरेर छोरी रहू। तार सासू। शिकी पडी छ। ससुरो? मार ससुरो? अरे जे जे लिपिक छे नी? बरोबर। पांढरकवडान। हा। वा रे वा। हा, पूर्ण सर्व्हिस लाईनेर घरे आणो। हा। मग गाडी छोड दिनो। वा। खुर्ची नाक दिनी। हा। बाबा बेस के लागो। बेस। लगेच कॉफी चोया। हा। लियाई राजू। लाई। बेटा, खूप दने माई छी। हा। एसी चालू कर दिनी। वा रे वा। माई रूमे म बेसगो। बेसगो। थोरसेक थाम के लागो। हा। आप स्वयंपाकेर तयारी चालू छ। किदी? हा। असो स्वयंपाक बणाई। वाह। का केरो छु की वाघ वेन जीवन जगणू। हा म्हणे। साळ्या वेन न जगणू। बरोबर छ। बरोबर। काई भाजी बणाई, पालक पनीर। हा। बैंगन मसाला। वा रे वा। शेवगा। हा। आलू। वाह। पराठा। पुरी भाजी। पुरी भाजी। समोसा। समोसा। कचोरी। कचोरी। अतरा खादो? हावनी। बाप रे। थाळीम लान मेल दिनी। भजिया। भजिया। जलेबी। हाव रे। गुलाब जामुन। चकवाळ नाकी। बरोबर। पण भजिया वाडेर भुलागे। भुलागे। हा। थाळी मार उड्यांग लान मेल दिनी। मेल दिनी। मन केरी बेटा। बेटा। आरामेती खो। काई लाजेर। जाहीर छे। काई लाजेर काम छे। खान सोय रोज छे। बस। आरामेती चाले। एकलो जमाई छे के लागन, एकलो छु, खरंच बात छे। बरोबर। ई बात अतरी नक्की छे। हा। बरोबर छे। वा। राजू। हाव। मार कन आन बेसगी। आरामेत जेवण कर बेटा। बरोबर। आरामेत जेवण कर। हा। हा, काही गडबड मत कर। शाबास। मन से आटम दकारे। दकारे। पण भजिया परली ओलडीम दकारे। हा, येर थाळीम छेनी। मन भजिया पर ध्यान जाव मारो। हा, सेज आचो काई लागेनी येन। काई थाळी माईर आचो लागे। भजियाच खाऊ वाट। पण मुंडेती जर मांगू छु तो हाल हाल कटकच। हावनी। मांगेन जाईनी। बरोबर। मांगेन जमेनी। टक टक भजिया दकारे। दकारे। पण मुंडेती मांगतो आयनी मामी भजिया द मन। बरोबर। हलकट चक्रण कच मको। हावनी। हा? वा। जरसेक बोले दिनो, बोले दिनो। बोले दिनो। मामी। औ। आज मरत जायवाळो। कुकाई बेटा? अला याडी कला कुकाई। हा। आतेती तो भजियार ओलडी अतरा लांबो साफर मको। शाबास। मार थाळीम दिटी या भजिया छे काई कोई कला या। हाव। म्हणजे हानो वात रच। बरोबर। कोनी का? हावनी। काई मांगेरी वात हानू रच। वा, वा, वा। कोई काई न मांगू करणो। हा, वा, हा, वा। करण केरो छु म। वा रे वा। हाव, हाव। तू लेटर लेन हानो फरनी वावडी। हाव। मन काई देखो कोनी छी काई दुकान आहे। बरोबर। एक वही 2 रुपया लेन चलो आयची एवढी। वा, वा, वा। हा, हिंड फरनी हानू जरा मोकळी पकड तारी। हानू, हा। करण केरो छु म। बरोबर। हा? बरोबर, हा। हा, टाइम वेगो तो केदा बापू, पण तू हानू हिंड केरो छु। हानू, हा। हाव, घर सुते जेन वटाडन लानी तू। हानू, वो। हा, सरो छु। बरोबर। करण, हा। जागो रे, जागो रे। जागो रा। जीवडा वाडेर तोरी छ। आर कितामाई सेरी। सेरी सपारी छ। तोन नींद कसेरी आरी छ। पगे पगे मोत बलारी छ रे बा। अब ये काळेम 50,000 रुपया मळ जाय महाराज। हा। उसना। बरोबर। राजू। हो। आजी 1 लाख रुपया देना की आचो मनक्या आहे तो उसना। वा। पण एक वात मळेनी उसना। कोणास? आप दिदनी दी आबाळ छ करण ठीक छ। हा। से वात मळ जाय। मळच। 1 लाख रुपया उसना मळ जाय। मळच। आजी पिसा नाही येतो तमेन। हा। किलो 2 किलो चांदी सोनं मळ जाय। बरोबर। पण महाराज गोदडी मळच काई येमीना? मळेन। मळच काई कोनी म्हणत। होट। से वात मळच। वा, वा। काही वात मळेरी रेगी। हा वा। करण केरो छु वेळ वेगी। वेगी। वेळेर बंधन छ। हा वा। अब नाविलाज रच, ढेर बोलेर रच। हा म्हणे। आजी महाराज आयच। बरोबर। मार पक्षा खूप आचो बोलेवाळ छ। वा, वा, वा। मा काही छे राजू। हा वा। थोरसेक दिने पामणो छु आबा। पामणो, पामणो। हा। वा रे वा। अन मग घडी घडी हानू का केरो छु? कनी? मन आप भजन छोडेर छ नामदेव महाराज। बरोबर छ। ये माई आब मन रंगान निकळगो। हा, हा। तेरी मन की तरंग मार ले। बस हो गया भजन। तेरी बुरी आदत सुधार ले। बस हो गया भजन। बस। वा रे वा। वेगी मने राम नापूर। हा। कोनी का? बरोबर। करण एक बाई गीत बोली ती, वेगी काही सातणो मनेरी घुसपूस। आडो लष्कर हुबो छ। आडो लष्कर हुबो छ। बरोबर। कोनी का? हाव। अंगेती काळ छ। छ, छ, छ। लारती वेळ छ। वेळ छ ना। वची वचार माई समय छ। हाव। कना गल्ले जाय। भरोसो छेनी। येर भरोसो छेनी। वा। पोवारारो सेवा भाया, पोवारा। ए उभारी रोजे ताला। लागो राम राम बापू नारायण। सेवादास भगवान की जय।